آداب، یہ آکاشوانی ہے۔ خبروں کے ساتھ میں محمد عمار۔ بھارتی ریزرو بینک نے معیشت کو فروغ دینے کی خاطر تقریباً 5 سال میں پہلی بار شرح سود میں کمی کی ہے۔ اس نے پالیسی ریپو ریٹ میں 0.25% کی کمی کی ہے، جس کے بعد ریپو ریٹ 6.25% ہو گئی ہے۔ لوک سبھا میں 2025-26 کے عام بجٹ پر بحث شروع ہو گئی ہے۔ دلی اسمبلی کے لیے کرائے گئے ووٹوں کی گنتی کی سبھی تیاریاں مکمل کر لی گئی ہیں۔ ووٹوں کی گنتی کل کی جائے گی۔ فرید آباد میں 19واں سورج کنڈ بین الاقوامی دستکاری میلہ شروع ہو گیا ہے، جس میں 42 ملکوں کے 600 کاریگر اپنی دستکاری کے نمونے پیش کر رہے ہیں۔ موسم سرما کے 9ویں ایشیائی کھیل کود مقابلے چین کے شہر ہربن میں آج شام شروع ہوں گے، جن میں 88 رکنی بھارتی دستہ حصہ لے رہا ہے۔ اور ٹینس میں آج چنئی اوپن چیلنجر کے دونوں سیمی فائنلز میں بھارتی مردوں کی ڈبلز کی جوڑیاں اپنے کھیل کا مظاہرہ کریں گی۔ اب خبریں تفصیل سے۔ بھارتی ریزرو بینک RBI نے معیشت کو فروغ دینے کی خاطر پچھلے 5 سال کے دوران آج پہلی بار سود کی شرح میں کمی کی ہے۔ RBI کی مالی پالیسی سے متعلق کمیٹی MPC نے متفقہ طور پر پالیسی شرح میں 0.25 پوائنٹس کی کمی کا فیصلہ کیا ہے۔ RBI نے ریپو ریٹ میں 0.25 پوائنٹس کم کر کے اسے 6.5% سے 6.25% کیا ہے۔ MPC کی 3 روزہ میٹنگ کے بعد کیے گئے اعلان میں RBI کے حال ہی مقرر کیے گئے گورنر سنجے ملہوترا نے کہا کہ معیشت کا مطالبہ یہ ہے کہ مالی طور پر استحکام لایا جائے اور ساتھ ہی صارفین کا تحفظ کیا جائے۔ نیز RBI کی ذمہ داری یہ ہے کہ وہ ان دونوں کو ہی یقینی بنائے۔ The MPC unanimously decided to reduce the policy rate by 25 basis points from 6.5% to 6.25%. Consequently, the standing deposit facility, the SDF rate shall be at 6.0% and the marginal standing facility rate and the bank rate shall be 6.5%. The MPC also decided unanimously to continue with the neutral stance and remain unambiguously focused on a durable alignment of inflation with the target while supporting growth. جناب سنجے ملہوترا پچھلے سال دسمبر میں RBI کے گورنر مقرر ہوئے تھے۔ اس کے بعد سے یہ ان کا پہلا خطاب تھا۔ RBI کے گورنر نے مزید بتایا کہ ابتدائی تخمینوں کے مطابق رواں سال کی GDP کی اصل نشوونما 6.4% ہے۔ اس سے پہلے اس کے 6.6% رہنے کی پیش گوئی کی گئی تھی۔ RBI نے اگلے مالی سال کے لیے GDP کے نظرثانی شدہ اصل تخمینوں میں اس کے 6.7% رہنے کی پیش گوئی کی گئی ہے، جبکہ پہلے یہ پیش گوئی 6.9% تھی۔ بینک گھوٹالوں سے بچنے کے لیے جناب ملہوترا نے یہ اعلان بھی کیا کہ ریزرو بینک پر بھی عمل درآمد کرے گا، جو بھارتی بینکوں کا ایک خصوصی انٹرنیٹ ڈومین ہے۔ اس ڈومین نام کے لیے رجسٹریشن کا عمل اس سال اپریل سے شروع ہوگا۔ بینکنگ اور رقم کی ادائیگیوں کے نظام میں ڈیجیٹل حفاظت میں اضافے کے مقصد سے RBI نے تصدیق کے اضافی نظام میں توسیع کرنے کی تجویز بھی رکھی ہے۔ The surge in digital frauds is a matter of concern. The Reserve Bank has been taking various measures to enhance digital security in the banking and payments system. Introduction of additional factor of authentication for digital payments is one such measure. It is now proposed to extend this to online international digital payments made to offshore merchants who are enabled for such authentication. لوک سبھا میں آج 2025-26 کے عام بجٹ پر بحث مباحثہ شروع ہو گیا ہے۔ BJP کے راؤ راجندر سنگھ نے مباحثے میں حصہ لیتے ہوئے مرکزی بجٹ کی تعریف کی۔ انہوں نے کہا کہ اس بجٹ میں غریبوں، کسانوں اور خواتین کا خاص خیال رکھا گیا ہے۔ انہوں نے یہ بھی کہا کہ حکومت نے کسانوں کی خوشحالی پر توجہ دی ہے اور اس سمت بہت سے اقدامات کیے ہیں۔ اس سے پہلے کانگریس کے دھرمبیر گاندھی نے بحث شروع کرتے ہوئے الزام لگایا کہ یونین بجٹ ملک کی زرعی برادری کو درپیش چیلنجوں کو دور کرنے میں ناکام رہا ہے۔ دلی اسمبلی انتخابات کے ووٹوں کی کل ہونے والی گنتی کے لیے مکمل انتظامات کر لیے گئے ہیں۔ ووٹوں کی گنتی صبح 8 بجے شروع ہوگی۔ دوپہر کے قریب نتائج آنے کا امکان ہے۔ پہلے ڈاک کے ذریعے ڈالے گئے ووٹوں کی گنتی کی جائے گی۔ دلی کی چیف انتخابی افسر نے بتایا ہے کہ ووٹوں کی گنتی کے لیے دلی کے 11 ضلعوں میں
19 काउंटिंग मराकज़ कायम किए गए हैं। तकरीबन 5000 अमले के अफराद और दिगर मुआविन अहलकारों को तैनात किया गया है और उन्हें इस मकसद के लिए तरबियत फराहम की गई है। इंतखाबी कमीशन ने अपनी वेबसाइट www.eci.gov.in के जरिए रुझानात और नताइज से मुताल्लिक जानकारी फराहम करने के लिए एक मुस्तहकम और पूरी तरह महफूज बुनियादी ढांचा कायम किया है। गिनती के मराकज़ पर 3 सतही सिक्योरिटी बंदोबस्त किया गया है। वजीर आजम नरेंद्र मोदी ने आज सीनियर बीजेपी रहनुमा और राम जन्मभूमि तीरथ क्षेत्र ट्रस्ट के ट्रस्टी कामेश्वर चौपाल के इंतकाल पर रंजो गम का इजहार किया है। एक सोशल मीडिया पोस्ट में जनाब मोदी ने कहा कि जनाब चौपाल खुद को वक्फ कर देने वाले एक ऐसे राम भक्त थे जिन्होंने अयोध्या में राम मंदिर की तामीर में काबिल कद्र ताउन दिया। वजीर आजम ने खास तौर पर कहा कि जनाब चौपाल का ताल्लुक एक दलित समाज से था और उन्हें समाज के महरूम तबकों की भलाई के तई उनके काम की वजह से याद रखा जाएगा। जनाब मोदी ने इस रंजो गम की घड़ी में उनके कुंबे और हामियों के तई ताजियत का इजहार किया है। ये खबरें आकाशवाणी से नश्र की जा रही हैं। अब कुछ खबरें उत्तर प्रदेश के प्रयागराज में जारी महाकुंभ से। सकाफत की मरकजी वजारत आज शाम महाकुंभ मेले में एक शानदार प्रोग्राम का इनेकाद करने जा रही है, जिसमें मुल्क भर के नामवर फनकार मौसीकी, रक्स और फन का शानदार मुजाहरा करेंगे। पेश एक रिपोर्ट। महाकुंभ 2025 न सिर्फ अकीदत और आस्था का शानदार त्यौहार है, बल्कि इसने भारत की सकाफत, मौसीकी, रक्स और अदब के लिए एक आलमी प्लेटफॉर्म के तौर पर भी अपनी शिनाख्त कायम की है। गंगा पिंडाल का प्रोग्राम भारत की मालामाल सकाफती रिवायत को उजागर करेगा। ये प्रोग्राम अकीदतमंदों को रूहानी और सकाफती दोनों तरह का एहसास दिलाएगा। प्रोग्राम में उड़ीसी रक्कासा सोनल मानसिंह और डोना गांगुली, गुलकारा कविता कृष्णामूर्ति, गुलकार हरिहरन और सुरेश वाडकर जैसे मशहूर फनकार अपने फन का मुजाहरा करेंगे। प्रयागराज से देवेंद्र की रिपोर्ट के साथ उर्दू खबरों के लिए मैं फैसल खान। इस दौरान मुल्क के 3 नए फौजदारी कवानीन के बारे में लोगों को मालूमात फराहम करने के लिए महाकुंभ में एक डिजिटल नुमाइश का एहतमाम किया गया है। ये 3 नए फौजदारी कवानीन हैं: भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा और भारतीय साक्ष्य अधिनियम। महाकुंभ की रूहानी कशिश से मुतासिर होकर पाकिस्तान के सिंध सूबे से 68 अकीदतमंदों का एक ग्रुप भी कल प्रयागराज पहुंचा और संगम में पवित्र डुबकी लगाई। 38वां सूरज कुंड आलमी क्राफ्ट्स मेला आज फरीदाबाद में शुरू हो गया है। ये मेला रंगों, आर्ट, दस्तकारी, मौसीकी और सकाफती विरसे का एक मुनफरिद इम्तिजाज है। सकाफत और सियाहत के मरकजी वजीर गजेंद्र सिंह शेखावत और हरियाणा के वजीर आला नायब सिंह सैनी ने आज सुबह इस मेले का इफ्तिताह किया। 9वां एशियाई सरमाई खेलकूद मुकाबला 2025 आज शाम चेन्नई, चीन के शहर हार्बिन में शुरू हो रहा है। ये सरमाई खेल इस महीने की 14 तारीख तक जारी रहेंगे। खेलों की इंतजामिया कमेटी के नायब सेक्रेटरी जनरल और आला तर्जुमान ने कल बताया कि इस साल के खेल कूद मुकाबलों में एशियाई मुल्कों और खित्तों की तारीखी एतबार से सबसे ज्यादा नुमाइंदगी देखने को मिलेगी। चेन्नई ओपन चैलेंजर के मर्दों के डबल्स के फाइनल में आज जिन जोड़ियों का मुकाबला होगा वो दोनों भारतीय जोड़ियां हैं, जिसकी वजह से इनमें से एक जोड़ी सेमीफाइनल में पहुंचेगी। आखिर में खास खबरें एक बार फिर। भारतीय रिजर्व बैंक ने मईशत को फरोग देने की खातिर तकरीबन 5 साल में पहली बार शरह सूद में कमी की है। उसने पॉलिसी रेपो रेट में 0.25% की कमी की है, जिसके बाद रेपो रेट 6.25% हो गई है। लोकसभा में 2025-26 के आम बजट पर बहस शुरू हो गई है। दिल्ली असेंबली के लिए कराए गए वोटों की गिनती की सभी तैयारियां मुकम्मल कर ली गई हैं। वोटों की गिनती कल की जाएगी। फरीदाबाद में 19वां सूरजकुंड बैनुल-अक़वामी दस्तकारी मेला शुरू हो गया है, जिसमें 42 मुल्कों के 600 कारीगर अपनी दस्तकारी के नमूने पेश कर रहे हैं। मौसम सरमा के 9वें एशियाई खेल कूद मुकाबले चीन के शहर हार्बिन में आज शाम शुरू होंगे। इसके साथ ही खबरों का बुलेटिन खत्म हुआ।